भरी खटे सैया खेतवा में बलाते ले आई बड़े गवना करा देखा ब्यूटी हाय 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 कहाँ चलो काम हो सकता कहाँ चलनी हमारे सोनू बाबू सभी कलाकार के ए बुआ 100 रुपया दे के सम्मान बढ़ानी नारायण जी के कृपा बन रहो सोनू भगवान कहाँ जी वो ए तेरे माता पिता के आशीर्वाद तोहरा पर पड़ रहो ए लंगड़ी गांव नगर के आशीर्वाद रुआ पर पड़ रहो अरे भाई हरि बाबा के कृपा रुआ पर बन रहो लंगड़ी हनुमान जी साक्षात रुआ पर सहाय हो जाए कहाँ जी बे लागत की केवन ऐसा नचनिया बिया जे मुर्गी है तेरे मार दी देखब सब चैनल ला भाई रह जे वो जे चल जे ही लेबे खातिर हाय देखी लागत के देखनी ले ली हमर जान हो एको दिन ठीक से पहिला सिनेमा रवा बिहन होला जहाँ जाइले तहाँ 10-20 हजार रुपया बिके लगे हमरा लाज लगेला धन्य नेताजी धन्य बोलौनी हम खाली रवा के दिखावे खातिर बोलौने कि नहीं हमनियों के समाज आके एक बार देखी हाँ 2000 रुपया पुरस्कार हमरा रंजीत बाबू नेताजी फिर हमरा के देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार लगता मदद ने विषयांतर मत रहलो नहीं रहा लागता कि यथारा ले ली हमर जान हो एक दिन ठीक से न मानना कोई बाबू नहीं भाई मैंने मुंह हटा के बोल दो किया रखबो नहीं जाने हम करानी है सखी हमारे वो गाना फड़ में दिया न बुतावा राजा जी लाज लगता तुरंत धन्य
नेताजी बानी कि कब नहीं जाने हम करानी है सखी नदिया सूत जाता दिन भर खेतर में अरे लागे वो कर्मन हो नाश होता विद्यासागर घर में हमर दिन भर खेतर में अरे लागे वो कर्मन तो होता विद्यासागर घर में हमर घर में नाश होता कि अरे बुझे नहीं मोर परेशानी ये सखी नदिया सूत जाता जाके परिहानी ये सैया सूत जाता जाके परिहानी है सखी सैया सूत जाता जाके परिहानी है सखी सैया सूत जाता जाके लाज लगता 5-7 गो गायक आ गइल बड़ा जना में एगो अतिथि कलाकार आ गइल बड़े विजय पाठक जी चाहतन कि पाठक जी को गीत अपन सुनाई आई तो बाबा रात खाता तनी यादव के लेके आइले हैं डर है कि डर लगता तनी चलो जे पहुंचा दो तो हम कहने कि ठीक बा एगो कुख्यात होला एगो विख्यात होला तो कुख्यातो हमें विख्यातो ये दोनों हमें तू इनका के लेके आ गइल हा तार कुल धन बाच गइल बा हां देखो ओकरा के है ओकरे के सामान के रखवार बना दे के फलना भाई तने देखत रही हो जो सामान के लूटे वाला होके तो तोहरे के सामान में दे दिए रखे खाते तो तू लूटबो हमरा दादा ने भाई सब कहिए सोनू सिंह के प्रोग्राम बा चल ना और विजय के लिए ले कहां बाड़ा तो लड़का के आइल बने जमानत करावे बलिया हम कहे मोटरसाइकिल भी आ तो हां तो चल ले भाई हमार प्रेम में अरवा आवते के साथ ही का पगड़ी बांध दी हुई तो बड़ी हमारा खुशी भोगे 12 वर्ष पहले ददनी भैया हे जे हमारा बोरिंग पे बैठ के